जोहार संगवारी हो, आप मन के मोर चैनल में स्वागत हे। हाँ, आज अंधियारी रात में मैं ह बैठे हवों, त आप मन के स्वागत हे मोर चैनल में। आज मैं ह आप मन ला बताहूँ कि भूतिया कहानी का होथे अउ सच्चाई का होथे। जे घर में मैं ह अभी हवों ना, ते घर पहली माटी के रिहिस हे, ते में हमन पहली किराया में आए रहे हन संगवारी हो। त ए घर में आए ना, त कई प्रकार के एक्टिविटी होए, मतलब भूत प्रेत मन के पूरा वास रिहिस हे घर में। ए परछी रिहिस ना ए घर के, तिहाँ रात भर का न का मन ह भागे, त ओकर गोड़ के आवाज मन ह आए संगवारी हो। त एक दिन हमन ह सुते रहे हन पलंग म, रोज के सुतथन वैसे, लेकिन एक दिन के बात बतात हूँ, हमन सोए रहे हन। त ए जे घर हे ना हमर, तेकर आघू में लड़का मन के स्कूल रिहिस हे। तिहाँ आधा रात के घंटी के आवाज आए संगवारी हो, ठनन, ठनन, ठनन घंटी के आवाज आए। त मेहा उठ गेंव, मोर नींद ह खुल गे। त मेहा अपन बहिनी ल केहेंव, "देख न दीदी, का ह तो बाजत हे," अइसे कहिके। त मोर दीदी ह कथे, "कुछु नोय रे, चुप्पे सुत जा," अइसे कहिके मोला सुता दिस संगवारी हो। अउ लाइट ह घला गोल रहाय, अतना डर लगे कि मैं का बताओं संगवारी हो। विही बेखत मोर बड़े भैया के बिहाव हो रहाय, त विही मन ह बताथे, "गुड्डी के घर में का न का बड़ होथे, ए परछी हावे ना, तेमे रात भर का न का ह भागत रथे, मटिया पीला मसान।" एक बार मोर भैया भौजी मन घला कमरा रिहिस, नानकुन लइका असन रहाय, अउ दुनों रूम ले उतरा अउ मार भागत बखरी डहन निकलिस कहिके संगवारी हो। अउ एक समय के बात अउ हरे, जब पानी गिरत रिहिस ना, त अंधियारी रात किटकिट ले अउ लाइट घला गोल, त मैं अपन महतारी सन सुते रहंव संगवारी हो। त मैं ह कथों माँ ला, 12-1 बजे के बात हरे, रात किन के, कि माँ मोला बाथरूम लगत हे, चल ना संग देबे कहिके। त मोर माँ ह कथे, "जा न रे, काला डर्राथस, कहीं तो नइ हे, ओदे कन नाली हे, तिही म बइठ जाबे," किहिस। अउ मैं जस्ट दरवाजा ल खोलेंव मोर खोली के, ते आघू में तख्ता रहाय, हमर परछी म तख्ता लगे रहाय संगवारी हो, बांस के, तेला उघार के का ह न का देखत रहाय, एकदम सफेद रहाय ओहा, अउ झांकत रहाय, अउ हमला देखत रहाय। तहन मेहा डर के मारे दरवाजा ल भड़ांग ले बंद करेंव, अउ माँ कर गेंव। तहन माँ ह उत्ता धुरा उठिस, अउ कथे, "काला डर्राथस वो तेहा?" अइसे कथे। तहन मेहा कथों, "नहीं माँ, का ह तो झांकत हे वो तख्ता डहन ले," कहिके। त माँ ह बड़े जकन टार्च ल धर के निकलिस अउ चारों मुड़ा ल खोजिस परछी के, ते कहीं नी रहय संगवारी हो, ओहा चल दे रहय। तहन मैं पापा ल बताएंव दूसरइया दिन, तहन मोर पापा ह बइगा कर गिस, तहन बइगा बतइस कि वो घर में शैतान के वास हे कहिके संगवारी हो। अउ ओहा अभी तक के होथे। अउ जब ले हमन ए घर में आहन, तब ले कम से कम 15 खेप ले हमन ए घर ला बंधवा डरे हन संगवारी हो। तिहाँ ले भूत परेत मन से छुटकारा नी मिले हे। अभी मैं ह छत में बइठे हंव संगवारी हो, अउ अतिक रात हो गे हे। तिहाँ ले ना, एदे हमर छत के दरवाजा हे नी, तेला रात कुन बजाथे, भड़ांग भड़ांग बाजथे। अउ का ह बजाथे, तेला मैं ह नी जानों, काबर कि मैं कई बार ले ए घर में ना अइसे एक्टिविटी महसूस करे हंव संगवारी हो, जेकर कोई हद नइ हे। अउ कोई ल बताबे ना, ते बात पे भरोसा नी करही। लेकिन आज मैं ह आप मन ल बतात हंव कि घर में का का होहे, काबर कि ना, जब ए घर नी रिहिस ना पहली, हाँ, घर नी बने रिहिस इहाँ, तब ए पूरा जगह मसान घाट रिहिस हे। अउ हमर घर से कुछ ही दूर में मसान घाट हावे, तिहाँ ले ना मरी मसान भूत परेत मन ह सउहत रेंगत आए ए डहान ए गली में। त एके झन बइठे हंव संगवारी हो, अउ अतिक अंधियार हे, तुमन ह देख घलक सकथो। अउ तुंहर मन से मैं ह अभी बात भी करत हंव, काबर कि ना इहाँ ना कई प्रकार के ना एक्टिविटी होत रिहिस हे। ए लड़का स्कूल में भी होत रिहिस हे, अउ ए घर में भी होत रिहिस हे। अउ मोर माँ ह इही कारण भूत परेत के वजह से दुनिया से चले गे संगवारी हो। बहुत अच्छा रिहिस हे मोर माँ ह, लेकिन आज वो दुनिया में नइ हे सबके सेती। फिर भी का करबो, कहाँ जाबो, हमला रहना पड़थे संगवारी हो। ए घर में कई प्रकार के एक्टिविटी ह देखे ल मिल जही। रात में सुते रहबे ना, तो भड़ांग ले दरवाजा ल ठठही, के पलंग ल हलही, त अउ कुछु कुछु इहाँ एक्टिविटी होथे संगवारी हो। अउ एह रियल हरे, मैं कहानी बना के तुमन ला नी बतात हव, सच्चाई हरे। अउ अगर सुनना चाहत हो ए घर के बारे में, त मोर आगे तरफ आगे अउ वीडियो डालहूँ, ओमे बने रहिहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ जेमन नवा नवा हवे संगवारी मोर, तेमन सब्सक्राइब कर दुहू अउ आगे के वीडियो देखे बर। धन्यवाद।